त हमन इहाँ का करे आए हन? अई बाबा, ते तो भूत ला देखाहूँ केहे, अउ इहाँ कइसे लाने हस? हव बाबा, मोरो समझ नइ आथे, हमन इहाँ काय निसेचन से आए हन? निसेचन नइ कहाय बे, प्रयोजन कथे, प्रयोजन। बिल्लू भैया, आज काय वाला खेल खेलबो? दूसरा खेल खेलथन भाई, रुख में चढ़े वाला नइ खेलन। बैसाखू भाई, चलो हाइड एंड सीक खेलबो। हाइड एंड सीक? ये का खेल ए? अरे हाइड एंड सीक मतलब लुका छुपी। लुका छुपी नइ खेलन यार। काबर बिल्लू भैया, डर लागथे का? हव, डरावत होही तेकर नाम से नइ खेलन कहात हे। अरे त लुका छुपी में का डर हे? एके झन लुका रहे, डर लागथे भाई, कोई खोजे सकही नहीं अइसे कहिके। डराथो कना। त आज काय खेल खेलबो? काय खेल ला कहाँ यार, काय खेल हमर बर सस्ता लागही? काय सोचत हस बिल्लू भैया, काय खेल खेलबो? छइहां छइहां में खेलबो, उसने वाला खेल बताहू भाई, घाम में अच्छा नइ लागे। हव, हमरो बाबू ह गारी देत रहिसे, कहाँ घामे घाम घूमथस रे, अइसे कहिके। हव भाई, छइहां में बइठे वाला खेल खेलबो। सुन ना, तेकर ले ना, मैं काली ले हमर मोबाइल ला लानहूँ, इही कर चुपचाप देखबो। अरे त घर में त मना करे हे मोबाइल देखे बर, अब इहाँ फिर के मोबाइल देखबे। हव, हमरो इहाँ गारी दिसे, अब्बड़ मोबाइल देखथो रे, अइसे कहिके। हव, अउ ममा ह ना, जादा मोबाइल देखहू त डाटा नइ भरवाओं कहत रहिसे। अपन ह देखथे डाटा भरवा के। दू-तीन दिन होगे यार, उहीच उहीच खेल ला खेलथो, कुछ दूसरा खेल खेलो ना। तय कराओ, काय खेल खेलबो यार, हैं? भैया, भैया, क्रिकेट खेलबो? नहीं, नहीं, क्रिकेट में बाल ला दुरिहा मार देबे, तहन घाम में लेगे जाय लगही। हव, वइसे भी ते अब्बड़ दोदनहा हस, दोद दोद के खेलथस। एक काम करथन भाई, चलो हमर घर जाबो अउ कैरम बोर्ड खेलबो। नइ जान भाई, तोर बाबू अब्बड़ चिल्लाथे। अरे त वो तो हमन हल्ला करथन तब चिल्लाथे। त कैरम बोर्ड ला चुपचाप कोंदा कस थोड़ी खेलबो। का होगे? फोकट डरा जाय के लिए चिल्लाथस, का होगे? ए भैया, ए भैया, तोर पाछू में काय खड़े हे? ए, काय खड़े हे? बैसाखू, पीछू झन पलटबे। काय खड़े यार, देख ना। मैं तो खुद उल्टा बइठे हूँ, मैं कइसे देखूँ? भैया, हालत हे। ए, काला फालतू फालतू देखे यार। ठीबू, देख ना, का हे? फोकट डरवाथस, कहाँ का हे? कुछु तो नइ दिखत हे। ओ भैया के पीछू में देख ना। महूँ ला तो कुछु नइ दिखत हे भैया। खड़े हे, देख ना वो दे। बैसाखू भाई, चल दूनों झन एक साथ पलटबो। अउ कहीं होही ता, कहीं होही देखे जाही। भैया, हाबे, नइ ठगा तो। चल तो पलट यार। एक, दो, तीन। कहाँ हे? कुछु तो नइ दिखत हे। ओ दे तो हाबे, नइ ठगा तो। कहाँ कुछु यार, फालतू फालतू डरवाथस। हव ना यार, फालतू फालतू डरवा दे। फालतू फालतू नइ होय भैया, महूँ ला भी दिखत हे। अब ते शुरू होगे ले, हैं? फालतू काबर मजाक करत हो? मजाक नइ करत हे भाई, एक कन महूँ ल दिखत हे। अरे त हमर आँखी में कइसे नइ दिखत हे? हाँ, ए दे तो, महूँ ल तो नइ दिखत हे। आधा झन ला दिखत हे, आधा झन ला नइ दिखत हे, मतलब भूत। का? भूत, भूत, कहाँ हे भूत? भूत। अबे भूत नहीं, भूत। भूत हरे भैया, भूत हरे। कति करा भूत, भूत कथे यार, हमला कइसे नइ दिखे? अरे भूत हरे, तुमला दिखत हे, भागो ना, खड़े काबर हो? कइसे कुछु नइ कहा भैया? का पता यार, भागतिस नहीं का? अबे बिल्लू, ए, भाग गे सब। ए, भाग तहूँ भाग। अबे, ए, उठान तो देते, तहन भागते हो। भागो भूत, भागो भूत। ए तोर भाई के घलो ना कोई बेरा बादर नइ रहय, जतका बेर नइ ओतका बेर आथे साले ह। मंझने मंझन अभी कुकरी बनाय लागत हे। अई, काबर गारी देथस जी? अरे, साले ल साले नइ कहूँ तब का कहूँ? सारा नी कथे, ते तो साले कथस। अब छत्तीसगढ़ी में सारा कथे, मैं हिंदी में कहत हूँ। त आधा ल छत्तीसगढ़ी, आधा ल हिंदी काबर कहत हस? सब्बो ल हिंदी कथे, नहीं तो सब्बो ल छत्तीसगढ़ी कथे। ले त फेर, अब तहूँ ह सब्बो ल छत्तीसगढ़ी में बोलबे, हिंदी अउ अंग्रेजी नहीं होना चाहिए। अई, त मैं तो सब्बो ल छत्तीसगढ़ी में बोलथों जी। हाँ, ठीक है ना, अब सब्बो ल छत्तीसगढ़ी में बोलबे, हिंदी अंग्रेजी होइस, तहन सोच ले। हाँ हो, नी कहँव। हाँ, चल ठीक है ना, ले तो, लिपस्टिक ला छत्तीसगढ़ी में काय कथे? लिपस्टिक ला? अरे, का हो गे? अई, काला हिड़ू हिड़ू करथस जी? हई, लइका मन ले जादा ते डरवा डारथस। ए, मामा, मामा। हैं? का हो गे भांचा? कइसे ममा ममा करत हस? तोर मौसी कुदात हे का? अई, हमर बहिनी के अउ कुछु काम नइ हे, एला काबर कुदाही? बाबू, बाबू, ओ पीपर रुख करा ना। पीपर रुख करा? का होइस पीपर रुख करा? ममा घुच, ममा घुच। हैं? मैं काबर घुचों? कति घुच कथस भांचा? बाबू, घुच नी कहत हे, भूत कहत हे, भूत। त बने कना फोर के भांचा। ममा भूत, ममा भूत। ममा भूत नहीं भांचा, मौसी भूत। ममा भूत। ममा भूत नहीं भांचा, मौसी भूत। अई, लइका मन इहाँ डराए हे, अउ तोला उलुल जुलुल रिश्ता करके वहाँ मजाक सूझत हे। ले भाई, सीरियस हो गया, बताओ। बाबू, वो पीपर रुख करा ना, भूत हे। हाँ मामा, मैं देखे हँव, पीपर करा भूत हे। पीपर करा भूत हे त तुमन ला उहाँ कोन जात कहिस जी? अई, लइका मन कतका डरा गे हे, वो मन ला काबर चमकात हस, हैं? भांचा, तुमन अपन कुरिया में जाओ, ये भूत कति करा हे तेला मैं देखत हँव। हाँ मामा, चल। अई, लइका मन भूत भूत कहिके डराए हे, अउ तोला काय मजाक सूझत हे? अरे, हमर प्लान कामयाब हो गे। प्लान? काय प्लान जी? निच्चट जोजवी हस, हैं? वो दिन काय बात हो रहिस हे? लइका मन ला कबो पीपर में भूत रथे अइसे कहिके, तहन नहीं जाए, डराही। अई हाँ, मैं त भुला गे रहेंव जी। फेर एकदम सीरियस होके बताए हस कस लागथे लइका मन ला। लइका मन ला बताए हँव, काय ला? अई, अब ते भुलात हस। पीपर में भूत हे अइसे कहिके जी। अरे मैं नहीं बताए हँव, मैं तोला बताए कहत हँव। अई, त महूँ त नहीं बताए हँव लइका मन ला जी, काली त बताए भुला गे हँव। का? त महूँ त नहीं बताए हँव, त लइका मन ला बताइस कोन भूत हे कहिके? मोला त लागथे, वो बबलू के बाबू बताए होही जी, उही कहत रहिस हे, अच्छा एक्टिंग करके बताहूँ अइसे कहिके। अच्छा हाँ, उहीच बताए कस लागत हे। सुनत हस, बबलू के बाबू? सुनत हँव जी, बता ना। मजाक मत कर, बने सुन। अरे सुनत तो हँव, हैं? प्यार से गोठियाबे तभो मरना हे। ले सुनत हँव ले। ए साल मउहा बेच के पैसा आही त मोर बर कान के लेग देबे ना। अरे ओतका कन मउहाच कहाँ होय हे? जतका भी होही, लेग देबे ना। त एसो के मउहा में का एक ठन कान के आही, सोच ले अब कइसे दिखबे तेला। अई, ओतका कन गिरे हे, अउ कइसे एक ठन आही कथस जी? का खाक गिरे हे? पूरा मौसम ह ए साल के मउहा ल बिगाड़ दिस हे, अउ हवा तूफान पानी। बाबू! अई, फेर कोन मारिस मोर राजा बेटा ला? ओकर मुर्दा निकले ते बता तो, कोन मारिस हे? चुंदिया चुंदिया के मारहूँ ओला। तेकरे सेती कथों, बाहर खेले मत जा अइसे कहिके, फेर झगड़ा होके आगे। कोन मारिस रे? कोन मारिस बता तो? बाबू, कोनो नी मारे हे। हैं? कोनो नी मारे हे त काबर जी परान छूटत भागत हस? मारे होही जी, नी बतात हे। का होइस बिल्लू, बता तो। ए, काकी, ए, काकी, ए, भूत, भूत। तोर काकी भूत? मोला भूत नी कहत हे जी, भूत कहिके बतात हे। दाई, भूत देखे। कति करा दाई भूत देखे रे? काका, ओ पीपर रुख करा खेले गे रहेन ना, त ओ पीपर रुख में भूत देखेन। हैं? ते देखे? नहीं। त अभी कहे बाबू देखे अइसे कहिके। मतलब ते नहीं देखे हस? बबलू देखिस हे। बाबू, भूत। ए, काय बाबू भूत कथस बे? ते देखे हस? बबलू घला नहीं देखे हे। अई, त कोन देखे हे? भांचा देखिस हे, तहन भांचा ह बबलू ल बताइस। भांचा? कोन ला भांचा कथे वो? अई, ओ बैसाखू घर पढ़े बर नी आहे जी। नाम घलो नी आय ओकर। सबो झन भांचा भांचा तो कथे। बाबू भूत। अबे ठाड़ मंझनिया खेले ल मत जाव कथों ना। भूत भूत बाबू भूत करत हे। चलो जाव, मैं देखत हों कति करा भूत हे तेन ला। बाबू, जा तुंहर घर लेके जा राजा। हाँ, चल बबलू भाई। ते कइसे हाँसथस जी? तहूँ ल भूत धर डरिस का? अरे मैं ओला नी हाँसत हों। बैसाखू के बाबू हा अच्छा सीरियस होके बता दे हे कस लागथे, तभे लइका मन डर्राइस हे। अई हाँ, महूँ बताय ल भुला गे रहेंव जी लइका मन ला। अरे मैं हा टाइम देख के बताहूँ कहत रहेंव, बैसाखू के बाबू अघवा गे। अई, अच्छा डरवा दे जी। हव, एकदम सीरियस होके बता दे हे बिया हा। भारी छुपा रुस्तम हरस जी तैं तो। हव, फेर दुनों झन टेंशन में काबर दिखत हो? एकदम लइका मन करा अफवाह घलो फैला दे, अउ हमन ला बताए घलो नहीं भाई। अई, हमन अफवाह नहीं फैलाए हन दाई, तुमन लइका मन ला बताए हो अउ चुपचाप बइठे हो। एकदम सीरियस होके बताहूँ कहे हे, अतका सीरियस होके काबर बताए होबे? हमर लइका 2 दिन होगे सुतत नहीं हे। रथिया सुतथे, तहन झझक के भूत भूत कहिके चिल्लाथे। भूत भूत चिल्लाथे? एक मिनट, एक मिनट। तहू मन घलो नहीं बताए हो लइका ला, पीपर रुख में भूत हे अइसे कहिके? नहीं बताए हन, हमन तुमन ला बताए हे कहत हन। माँ कसम भौजी, हमू मन नहीं बताए हन, हमन तो तुमन ला बताए हे कहत हन। लइका मन सहीच के भूत ला देखे होही ता। अरे भूत उत नहीं होय कुछु। अई, मोला डर लागत हे जी। हमर लइका मन खेले वेले नहीं जात हे, डरा के चुपचाप खुसरे हे घर में, लेकिन भूत भूत नहीं कहत हे। अई, वो तो सुतेच नहीं सकत हे, भूत भूत कहिके चिल्लाथे। अरे एक बात मोर ये समझ नहीं आत हे, न तुमन लइका मन ला अफवाह फैलाए हो, न हमन फैलाए हन, अउ चारे झन जानथन, त लइका मन ला बताइस कोन? सहीच के भूत हे कस लागथे जी। अरे जो भी हो, लेकिन लइका मन ला वइसने नहीं छोड़ सकों ना, है, कुछु न कुछु त करे लागही। मैं हा एक झन तंत्र मंत्र करइया बबा ल जानथों। कति कर रथे वो हा? अरे कोनो करा भी रहय, चल, चल तोला लेके आथन, चलो। चलो। ठीक है, चलो। रक्षा कर बबा, रक्षा कर, अपन आँख खोल बबा, अपन आँख खोल। अई, ये तो आँखी मूंद के बइठे हे। अरे मोर संग संघरा कहो, चलो। रक्षा कर बबा, रक्षा कर, अपन आँख खोल। अई, ये तो मूंदेच हे। आँखी ल खोल ना निपोर। दो एकम दो, दो दूनी चार। कोन हे बीमार, कोन हे बीमार? मोर लइका ला भूत धर दे हे बाबा, ओला उतरवाना हे। आठ एकम आठ, आठ एकम आठ। बने डिटेल में बताओ, का का होइस बात? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, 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 बाबा। ओ बता ल कहत हे त, ते कति हमार गाना गाए बर आए हस? दो एकम दो, दो चौक आठ। मैं समझ गेंव तुंहर सब्बो ठन बात। बाबा, जब सब ला समझ गे, त यहू समझ गे होबे कि वो भूत कोन हरे। बता। ए साले डोकरा ला ठाड़ मंझन के पीपर के बांदा लात कहे रहेंव। लइका मन ला काबर डराए होही बिया ह? का सोचत हस बाबा? हैं? कोन भूत हरे बता ना? हव बाबा, मोर लइका ला ठीक कर दे, जतका भी लागही हमन देबो। बाबा, कोन भूत हरे तेला बता भाई। अरे कोन भूत हरे तेला बता का, मैं तुमन ला देखा भी सकत हूँ। भूत ला देखा भी सकत हस? देखाए बर का जी, पहिली बार कम से कम भूत ला देखबो। हमन ला भूत ला देखे के शौक नहीं है बाबा, हमर लइका ठीक होना चाहिए। अरे मैं देखा सकत हूँ कोन भूत हरे तेला। बाबा, त फिर देरी झन कर, चल हमर संग चल, अउ हमन ला देखाबे कोन भूत हरे तेला। 511 रुपया लागही बेटा। 511 का? मैं 1022 रुपया दूहूँ। चल कम से कम देखा तो मोला। ठीक है फिर, चलो मोर संग। जीती थी जिसके लिए, जिसके लिए मरती थी, एक ऐसा लड़का। तीन एकम तीन, तीन दूनी छः, था कि है? अई, कोन ला कथस गा? अरे लड़का था कि लड़का है? अरे लड़का नहीं, डोकरा कहाँ है डोकरा? अई, हमर डोकरा ला कहे, ओ दे त भीतरी कोती माछी मारत बइठे हे। माछी मारत बइठे हे? ए डोकरा, बाहर निकल, कोन आए हे देख। बाबा, त हमन इहाँ का करे आए हन? अई बाबा, ते तो भूत ला देखाहूँ केहे, अउ इहाँ कइसे लाने हस? हव बाबा, मोरो समझ नहीं आथे, हमन इहाँ काय निसेचन से आए हन? निसेचन नहीं कहाय बे, प्रयोजन कथे, प्रयोजन। माफी, माफी, हमन इहाँ का प्रयोजन से आए हन? अरे ते तो हमन ला भूत देखाय लेगत हों केहे, अउ इहाँ कइसे लाने हस? काय ला खुसुर फुसुर होथो गा? काय काम हे तेन ला बताओ। डोकरा कहाँ हे? बला तो ओला। ए डोकरा, बाहिर अंग निकलबे तो गा। त डोकरा तो घरेच भीतरी हे, अउ अतका काबर हांका पारत हस? हमर मन के आदत ए गा, इसनेच बलाथन। अरे फेर मोर एक बात समझे नहीं आथे, हमन डोकरा ल का बलाथन? हमन तो भूत देखे आए हन ना। या बाबा तैं, मैं तो आनेच वाला रहेंव तोर करा। अतका झन काबर इहाँ आए हो गा? तैं आनेच वाला रहे, लेकिन ओकर पहिली हमन आ गेन। अरे मोर एक बात समझ अभी भी नहीं आथे, हमन डोकरा करा काबर आए हन? अरे, तुमन ला जोन भूत के तलाश हे, इही तो हरे वो भूत। आई, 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 तुमन कइसे जियत मइनसे ला भूत बनात हो गा? अरे, मैं सही कहत हंव, मैं गलत नहीं हो सकंव। इही हरे वो भूत, जेहा जाके लइका मन ला डरवाए हे। मैं कोन ला डरवाए हंव? अरे, तोला ठाड़ मंझन के पीपर के बांदा ल निकाले ल कहे रहेंव, लइका मन ला काबर डरवाए होबे? आई, डोकरा ह डरवाए हे। तैं जियत बइहा कइसे भूत बन गे? तैं कब ले मर के भूत बन गे डोकरा, मोला बताएच नहीं आस। हाँ, चुप डोकरी, मैं मरेच नहीं हंव, जिंदा हंव, नहीं देखत हस, अउ मैं कइसे भूत हंव? अरे, मैं तोला पीपर के बांदा ल निकाले ल कहे रहेंव, लइका मन ला काबर डराए होबे? का लइका मन ला डराए कथस? मैं पीपर के बांदा निकाले गेच नहीं हंव गा। अरे, तहीं हर तो आए रहे, अउ मोर समस्या के हल कर दे, अइसे कहे, त पीपर के बांदा लागही कहे रहेंव नहीं। अच्छा, तिही जाके लइका मन ला डरवाए हस मतलब? आई, तोर उमर ह लइका मन ला डरवाए के हे? तोर से तो कम से कम इसने उम्मीद नहीं रहिसे। अरे, मैं बात के निरोध करत हंव। अरे निरोध नहीं, विरोध, विरोध। हव, मैं बात के विरोध करत हंव, मैं लइका मन ला नहीं डरवाए हंव। त पीपर के बांदा लेगे गे रहेस नहीं, हैं? अउ तोला देख के डराए होही ओमन। अरे मैं पीपर के बांदा लेगे गेच नहीं हंव। ये हर तो 3 दिन ले घर में बइठे बइठे माछी मारत हे गा। अरे पीपर के बांदा लेगे ल नहीं गे हस, त तोर समस्या के हल कइसे होही? इही डरवाए हे जी, इही हरे, इही ल ठोको। आई, डोकरा के घलो समझ नहीं आइस होही। अरे पीपर के बांदा ल चुपचाप निकाल लेते, हैं? लइका मन ला काबर डरवाए हस? हमर लइका डर में सुतत नहीं हे गा, भूत भूत कहिके उठकत हे। अरे मैं नहीं डरवाए हंव, मैं पीपर रुख में नहीं गे हंव। त तोला तोर समस्या के हल करवाना हे कि नहीं? करवाना हे बाबा, करवाना हे। अरे त बिना बांदा के कइसे तोर समस्या के हल होही? मैं का बतावंव, मैं तो 3 दिन ले घर में माछी मार मार के माछी के चिपरा खोजत हंव। का? माछी के चिपरा? हव, मैं तो माछी के चिपरा निकालत हंव, मैं हाँसी कहिके नहीं बतात रहेंव। तैं ह नहीं डरवाए हस, तैं लइका मन ला डरवाइस तो डरवाइस कोन? वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला बाबा के राम राम। संगवारी हो, हमर पिछला वीडियो ला पसंद करइया अउ वीडियो में कमेंट करइया संगवारी मन हे मनीष मिश्रा, गौतम कुमार साहू मोंगरा से, नेहा साहू, कोमल वर्मा, नरोत्तम यादव, फनीश साहू जी, किशोर साहू सुकुरपाल से, संतोष कुमार साहू, उत्तराबाई, नेतराम, रोहिणी, भूपेंद्र, मंजुला, यशराज, दयाशंकर, डुमन साहू, बरहापुर धमधा से। त संगवारी हो, जय होवय भैया तोर जय होवय ना, कमेंट के करइया तोर जय होवय ना। संगवारी हो, वीडियो जइसे भी लगथे कमेंट करके बताए करो, अच्छा लगथे त लाइक करे करो, अपन दोस्त मन ला शेयर करे करो। मिलते हैं अगला वीडियो में।